आ ले गा मोर शादी के कारड। अरे वाह यार, कहाँ मांगे हच यार? कब हे चुरमाटी यार? कब हे चिकट हरदाही यार? अउ कब जाबो बरात यार? अउ बिहाव कोन महीना में हे गा? माँ कसम रे, एतके बेर मोर नाक के रेमट फेंकाथे। अबे सारा चोर नहीं तो, सब चीज ला मही बता देहूँ। त कारड ला का अचार डारे बर देवत हँव तोला? गोसैया मोला ए डेमचुल भाई, तैं ऊपर में बैठ के का करत हस भाई? कुकुर ले खावत हँव, आ तहूँ खाबे। बढ़िया सुग्घर पूछत हँव, त हुदरे असन काबर गोठियात हस बे? त पर्दा म बइठे हँव, तें नइ देखत हस बे? का करत हस डेमचुल भाई, ये करत हस? सुन ना भाई डेमचुल, चल ना भाई, कारड बांटे जाबो यार। काखर कारड बे? मोर शादी के यार। कब ले होही तोर शादी ह यार? ए दे अक्ती म तो होही यार। देख भाई, मैं तोर साथ कारड बांटे जाहूँ, लेकिन दारू पियाबे त। अबे कितना दारू पियोगे रे तुम? साला दारू में नहा दूंगा तुम्हें। चल बे, तोर असन कतको देखेन बोलइया। सही में भाई, मैं बहुत कन मउहा बीने हँव। ओखरे ड्राम ड्राम दारू उतारहूँ अउ पूरा सब्बो झन ला बांटहूँ। अरे सही में, तब तो मजा आ जाही गा। चल भाई डेमचुल, कारड ला बांट देथन यार, फेर जादा दिन नइ बांचे हे। चल ना त रे। अले तैं चला यार, मैं नान कन हँव, मोर गोड़े नइ अमराय। मैं रह मस्ती म, आग लगे बस्ती म, तोला का करना है टूरा, मैं हड्डी ना घूम। बस, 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 इही में रोक दे। ए गा भैया, कहाँ हच गा? निकल न गा, निकल न रे सारा। आ ले गा मोर शादी के कारड। अरे वाह यार, कहाँ मांगे हच यार? कब हे चुरमाटी यार? कब हे चिकट हरदाही यार? अउ कब जाबो बरात यार? अउ बिहाव कोन महीना में हे गा? माँ कसम रे, एतके बेर मोर नाक के रेमट फेंकाथे। अबे सारा चोर नहीं तो, सब चीज ला मही बता देहूँ। त कारड ला का अचार डारे बर देवत हँव तोला? ओतना हे हे करथच, मारहूँ चटकन म ना, त सब्बो बत्तीसो फेंका जही। चल मुँह ल बंद कर, अउ कारड ला धर ले। चल भाई डेमचुल। आलू गुंडा खाए खातिर लार टपकथे जी। अरे करिया अउ बम्बईया कहाँ हे, दिखत नइ हे यार। तुमन ला कारड देना हे। का पता कहाँ हे त यार? देखबे त बताबे तो। हाँ। हाय टूरी हा मोला। ओहा दे बइठे हे उमन हा। कारड दे उमन ला, कारड दे। अबे जल्दी उतर ना बे भिंदोल, कारड दे उमन ला, कारड दे। अबे भिंदोल, कारड दे उमन ला, कारड दे। भाग रे करिया। अरे कहाँ भागत हव रे? अरे मोर शादी के कारड दे ला आए हँव रे। का कहेच? शादी कारड दे ला आए हच? अरे हाँ बे, मोर शादी कारड दे ला आए हँव। अरे हमन तो आने समझ गे रहेन यार। चला बे आपस आवा। हाँ, हाँ, कस के डरुहा दे रहेंव निपोरबा हो। आ ले मोर शादी कारड, अउ 22 तारीख के अपन घर ले भात बासी खा के बरात जाए बर आबे, ठीक हे? ए सुन ना भाई, डीजे लगाए होबे तभे बरात जाबो भाई, नहीं तो हम नइ जान। ए डीजे उजे नइ लगाए हँव यार, गुरगुद्दुन बाजा लगाए हँव। त हम भइगे नइ जान भाई, गुरगुद्दुन बाजा में गोड़े नइ उठे नाचे बर। भइगे नइ जाँव भाई मैं, नइ जास त उबर हे। मोर ससुराल घर के एक झन के चाउर बाँचही। अरे दे रे बाबा, दे रे, दे रे, शाहरुख खान के नाम म 200-300 दे दे रे बाबा। अरे दे दे रे भैया, दे दे रे, कटरीना कैफ के नाम म 10-20 दे दे रे भैया, दे दे गा। अरे दे दे भैया, दे दे गा, 100-50 दे दे गा। 4-5 दिन ले भात नइ खाए हँव गा, दे दे भैया, दे दे गा। ई दई बिचारा भीख मांगत रे। अरे दे दे भैया, दे दे गा, 2-3 दिन हो गे भात नइ खाए हँव गा। कइसे गा, बिहाव के भात खाबे? हाँ भैया, खा लूँ गा। त आ ले मोर शादी कारड, एक हफ्ता के बाद शादी हे मोर, आके खा लेबे। चल भाई डेमचुल। कोन हव गा घर मा? बाहर निकला न गा, कोन हव घर मा गा? अरे का होगे भाई भिंदोल? अरे यार अजगर, मोर शादी कारड। सुन ना भाई भिंदोल, एदे शादी कारड देवत हच, त हमन माई पिल्ला भात खाए बर आ जाबो का? कारड ल पढ़ ना यार। का लिखा हे? भेज रहा हूँ स्नेह निमंत्रण, प्रियवर तुम्हें बुलाने को, शादी का कार्ड पाकर जी छुट्टा टाइप के पूरा परिवार माता हूँ खाने को। पढ़ डरेच ना, तैं बस आबे अकेल्ला, अउ वो भी अपन घर ले खा पी के। तैं शादी कार्ड ला देत काबर हस भाई? जबरन 4-5 रुपया लग गे ना तोर कारड में। अरे भाई, नइ देतेंव शादी कार्ड ला, तहीं बोलतेच। ए दे भिंदोल ह शादी कर लीच, मोला पूछिच नहीं कहिके। तेखर सेती मोरो फर्ज बनथे ना भाई, आप मन ला निमंत्रण देना। अब आना नहीं आना तुंहर ऊपर हे भाई। ठीक हे भाई अजगर, जात हंव, अउ बहुत जगह बांटना हे। ले ठीक हे, जाव रे भाई। साले कंजूस खोपड़ी नहीं तो, अपन अपन घर ले भात खा के आहूं कहिथे, इसना कभू होथे? पूरा सब कोती कारड बांट डरेन यार, फेर एको झन रिश्तेदार तो कहितिस भात खा ले कहिके, कोनो नी कहिस भात खाए बर यार। एती भूख म पेट ह चेप चेप करत हे। अरे ए का जी ते, निपोर के कार्टून होटल, यहाँ सभी कार्ड स्वीकार किया जाता है। अरे डेमचुल। हाँ भाई। स्कूटी ल साइड में लगा यार, नाश्ता करबो। आलू गुंडा खाए खातिर लार टपकथे जी। बता भैया, का दंव गा? का हे गरम म गा? गरम म हवय आलू गुंडा, अउ तोर ददा मुंडा। अउ समोसा नइ हे गा? समोसा नइ हे गुड्डू, ए आलू गुंडा बस हवय, वो भी 2-3 दिन के बसियाए वाला। लेहा कहिबे तेल म गरम करके दहां। ले ठीक हे त, दू प्लेट आलू गुंडा। ठीक हे भैया, लात हंव ना। आलू गुंडा खाए खातिर लार टपकथे जी। हे, अउ कुछ लांव गा? अउ पानी ल तोर बाबू लानही। पानी लान, पानी। मोला कस के प्यास लगत हे। हाँ भैया, लात हंव गा। हाँ, पेट भर गे यार। मजा आ गे भाई आलू गुंडा खाए म। मोर तो पेट फूटही तइसे लगत हे। दबा के खा दे आलू गुंडा ना। देवा भैया पैसा गा। ले न त गा। तहूँ अच्छा मजाक करथस यार। ए शादी कार्ड ला मैं का करहूँ? तुही मन तो सामने में लिखे हो का जी, सभी कार्ड स्वीकार किया जाता है। हाँ, लिखे तो हन। हाँ, त ले कार्ड। अरे, ए वाला कार्ड नहीं चले गुड्डू। एतके बर निपोर फेर मैं बक दहां। त मैं लिखे काबर हव जी तुमन हा, सभी कार्ड स्वीकार किया जाता है कहिके? अरे गुड्डू हो, हमर कहे के मतलब सभी बैंकों के एटीएम कार्ड स्वीकार किया जाता है। त साफ साफ शब्द में लिखे रहितेव जी। ले, तोरो मेर गलती होगे, हमरो मेर गलती होगे। अले मोर शादी के कार्ड ला, आज मैं तोर होटल म खाए हंव ना, त तैं कल मोर शादी म आके खा लेबे गा। तोर मोर हिसाब बराबर। का?